सगळ्यांक काही स्वागत असा. हृत्पूर्वक स्वागत आईचे हे ऑल ऑफ ए सडन म्हण येतं सडनली एक ತೀರ್ಮಾನ जेला की चंद्रग्रहणा वेळेरी हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन करया म्हणून सांगून एक सेशन भागवत पुराण कोंकणी टिमान एक आलोचन केले त्या कीर्तना खातीर त्या सेशना खातीर सगळ्यांक आयिल्ले उपस्थित जाले सगळ्यांक स्वागत मंगलाचरण सांगून सेशन सुरू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन्निति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. वापस एक पंता सगळ्यांक मनान स्वागत करता असा. आजी चंद्रग्रहणाचे हे वेळेरी भागवत पुराण कोंकणी टिमान आयोजन करचे हे एक हरे कृष्ण महामंत्र स्पेशल संकीर्तन सेशनाक ಚೆರಡುವ ಮಳಾರಿ ದೇವಾಕ ಮಸ್ತ್ ಇಷ್ಟ ಕೈ ಇಷ್ಟ आणि ಚೆರಡುವಂಗೆಲೆ ಚೆರಡುವಾಲ ರೂಪಾರಿ देव आमगेले लोट असताना हांवें चेडूवाल तोंडारी देवाले ते एक निष्कळंक भाव चेडूवांगेले तोंडार असताना देव थंय वास करून आसता म्हूण म्हणटाची तशीची आतां भक्तीन मिराकिणी हांणी आतां कीर्तन सांगू येता सांची फर्स्टा कीर्तना आमी मिराकिणीले तोंडान ऐकूया. हरे कृष्णा. स्वागत मिराकिणी तुका. स्टार्ट करे मा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे
Krishna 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 Hare Hare Rama Hare Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Krishna Krishna Hare Hare
हरे कृष्णा. हरी बोल. मीरा छंद कोण सांगला लायक एक म्हळ्यारे देवाले नामस्मरण कर का काही ग्रहणा वेळे रे. आणि तशीच अनेक स्पेशल असं आयच्या दिसाक भद्रपौर्णिमा तेन्ना वय आम्हाला डाऊट क्लिअर केलो वय वय म्हणून वय आजी भद्र पौर्णिमाचे तेव्हाही हे असं स्पेशल डे असा तेन्ना लायक एक स्टार्टिंग दिला चेडा तुवें मस्त मस्त धन्यवाद फाय स्कूल आवचे असं तेन्ना आतां देवालय नामस्मरण करून आमकां सगळ्यांक एक लायक एक कसलें एक ॲम्बियन्स तुवें क्रिएट केला. आणि कितले वेळ कोणाक पुरा सांगू असं कीर्तन सांगू का तू सांगील ऐकून मस्ते ना कावाय म्हूण का म्हूण एक दिसतलें नाव दीन तिलजन असल्यार एक इंट्रस्टार सांगू येतांची तितली चंद करून म्हणला तुवें. मस्त मस्त धन्यवाद मीरा. थँक्यू. अनेक पंत येऊ का देवा. ओके. हरे कृष्णा. तर नेक्स्ट कीर्तन आम्ही ऐकूया. हिस ग्रेस अनंत लीला कृष्णा प्रभुजी हांगेल मुखार विंदाना. हरे कृष्णा प्रभुजी. स्वागत तुमका आयचे हे स्पेशल सेशनाक. हरे कृष्णा. प्रभुजी ऑनलाईन असांची. हाँ, माता जी। हरे ओके. कृष्णा। आ, स्वागत प्रभुजी तुमका. हाँ, हरे कृष्ण. हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम राम, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे,
हरे रामा हरे रामा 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे हरे माताजी थँक्स धन्यवाद माताजी म्हाका अपॉर्च्युनिटी दिलेल्याक म्हाका आतां नाईट ड्युटी आसा हरे कृष्णा हरी बोल हरे कृष्णा हरी बोल प्रभुजी तुम्ही तुमगे ड्युटी मध्ये येतोय आमगेले रिक्वेस्ट तुम्ही येऊन आमके एक हरे कृष्ण महामंत्राचे त्या देवालय नामस्मरण येतो भागी जेवचे तसले एक भागी दिला मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा प्रभुजी मुखार सुन येऊ काम गेले सेशन्स हरे हरे कृष्ण कृष्णा माताजी हरी हरे बोल कृष्ण नेक्स्ट मी कीर्तन्या येता आसाची श्यामला नायक माताजी हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा माताजी. हरे हरे कृष्णा कृष्णा. हरे कृष्णा. तुम्ही एक व्हिडिओ ऑन करीत वे माताजी ना आमगेला आमला बेगीन आज येने तशकन आणि इतलं बेगीन तसा ओके तशकन जैत ओके एक नो. हरे कृष्ण हरे ओके ओके स्वागत आहे तुम्ही स्टार्ट करा माताजी हा हरे कृष्ण हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे हरे धन्यवाद माताजी आज दिवसा तुम्ही आम्हाला हे दिल्याक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा धन्यवाद आम्ही तुमका हरे सांगू का माताजी इतले लायक करून तुम तुम्ही ते एक कीर्तन केला म्हळ्यार तुमगेल ते तुम्ही तितले भावपूर्ण जेवण अति सुंदर जेवण तुमगेल त्या वॉइसा काही लायक सूट जेता तुमगेले ते एक मधुरा कसले मधुरा वाणी मधुरा गायन अंतो आम्ही देवा म्हण सांगून बद देवालयाची नामस्मरण कर का म्हणतांची तितली लायक करून तुम्ही सांगला मस्त मस्त धन्यवाद आमका ते एक स्वर माधुरी इंतू तुम्ही पोंचित लेख अवकाश दिलेलेक हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्ण हरि बोल माताजी धन्यवाद दंडवत प्रणाम हरे हरि कृष्णा बोल माताजी हरि हरि बोल बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तनी आहेत संची डॉक्टर कामाक्षी माताजी माताजी तुमका स्वागत असा हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी सकळ वैष्णवाला चरणारविंदांते दंडवत प्रणाम हरे कृष्ण हरे हरे कृष्ण माताजी वैवी ती कृष्ण नंतर करा माका ओके हरे कृष्ण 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 हरे बट माताजी प्लीज हरे बगी कराची हरे 10:15 भीतर कराच माका 20 भीतर ओके हरे कृष्ण राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
हरे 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 रामा हरे रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्णा हरी बोल माताजी. सांगूक वर्ड्स ना.
म्हणाली ॲज युशुअल तुम्ही केदनाय चंद कोण म्हणताची भावपूर्ण भक्तीन तुम्ही सांगतांची ते एक कृष्णाले कशी वर्ड्स म्हाका मेळटा की कृष्णालान तुची लीन जावन वचित आसले कृष्णाले चरण कमलारी मन सद्य सदा आसूं का म्हूण सांगून आमी कशी देवाले मागताच की तशीच तुमगेले ते आयकतना आमगेले दोळे मुखारी देवाले चरण कमल दिसची तसल त्या नमुनेचे आणि ते एक भक्तीन नांचू या म्हणलं तसल एक कीर्तन तुम्ही सांगितलं सर मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी. हरिनामाचे महिमे माताजी. हरिनामाचे महिमे तसेच गौरांग महाप्रभूंना वय नृत्य केलेले हरिनामाचे महिमे. हरे कृष्ण वय माताजी. जलरी तुम्ही ते सांगताना तुमगेले तोंडान येताना ते आणि काही भावपूर्ण जेवण भक्तीन आयला ते ते भक्तीचे एक सागरान तो आमकां पोंच तश केला तुम्ही धन्यवाद हरे हरे कृष्ण हरे माताजी. तुमगे हरे सगळ्याला हो हरे आशीर्वाद के नाही असो. हरे कृष्ण. हरे कृष्ण नेक्स्ट कीर्तन सांगू का हर ग्रेस विनोदवाणी माताजी माताजी तुम्ही रेडी असावे हरे कृष्ण अनुपमा नायक माताजी तुमका रिक्वेस्ट करता असं हरे कृष्ण हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम हरे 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 कृष्णा कृष्ण हरे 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 राम राम हरे हरे
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरी बोल माताजी. चंदकोन तुम्ही सांगितलंस हरे कृष्ण मंत्राचे कीर्तन मस्त मस्त ಧನ್ಯವಾದ ಕೆದ್ನಾಯ್ ಸಂಚಿವರಿಸಿ तुम्ही बारी चंदकोन भक्ती भावपूर्ण जावन भक्तीन तुम्ही सांगितलंस मस्त मस्त धन्यवाद केदनाय तुम्ही आमगेले सेशन्स अंत भागी जाताची मुखार सुनी येऊ का म्हणून सांगून निमून घेता असं हरे कृष्ण शिचता मुखार सुनो आम्ही जयंती नायक माताजी म्हाका हें दिला ऑपॉर्च्युनिटी दिली फोन येयलो म्हाका हरे कृष्णा होय म्हणारे आता एकाकल्यानीचे आम्ही घरा बसून म्हण येत नावे करियत करताची जलारी एक सकडाले ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನು करचका ते एक सत्संगाक एक विंगडाचे एक आनंद असतो ते देखून एक सडन एक असल एक सेशन करूया म्हणाल एक आलोचना येईल मस्त मस्त धन्यवाद भाग जललेक हरे कृष्ण
ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕೀರ್ತನ ಸಂಗೋಕೆತ ಸಂಚಿ ಲೊಕೇಶನ್ ಪ್ರಭುಜಿ. ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭುಜಿ, स्वागत तुमका. लोकेशन आहे प्रभूजी. आशिलींची लेफ्ट जलीन दिसता. स्फूर्तीपाई माताजी तुम्ही सांगा म्हणून रिक्वेस्ट करता हा, असं. हा. हरे हरे कृष्ण कृष्ण. माताजी. हरे हरे कृष्ण. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी अनंत अनंत धन्यवाद सेवा दिल्याबद्दल हरे कृष्ण आम्ही त्याकडे सांगू का धन्यवाद एक एक अर्ध घंटे पुढे फोन करून हांव तुमगे लागी निमगे तुम्ही हा म्हूण सांगून पयल्यांची तेंची एक व्हड भाग्य आमगेले की आम्ही एक रिक्वेस्ट घेवन तुमगे लागी वैष्णवाले ते एक व्हड एक गुण आसा परो आम्ही खंयची टायमार तुमगे लागी निमगे री कोणें आमगे लागी ना जायना म्हूण सांगनांची एनी टायम आतां अर्ध घंटे भितर आमी निमगेले अर्ध घंटे फुडें निमगेलेले माताजी एक 5 मिनिट हरे कृष्ण महामंत्राचे म्हूण येतवे म्हळ्यार यस रेडी म्हूण सांगून प्रती एकले येता सांची त्या देवाला एक महिमेची एक तागेल्याची स्फूर्ती पळय माताजी आमकां देवानाची एक स्फूर्ती दिवचे म्हूण येता हरे कृष्ण मस्त मस्त धन्यवाद श्री मुखारसन ऐकूया आम्ही रामकृष्ण प्रभू हांगेले तोंडाना मुखार वयनाना ऐकूया हरे कृष्ण महामंत्र हरे कृष्ण प्रभुजी स्वागत तुमका कीर्तन सेशनाक प्रणाम नमस्ते एक एक 5 मिनिट आम्ही तुमगेले हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन ऐकूया हरे कृष्ण कृष्ण हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे रे हरे राम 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 हरे
हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा. दंडवत प्रणाम सगळ्यांक. हरे कृष्णा. हरे कृष्ण 5 मिनिट म्हणायला 5 मिनिटात तुम्ही मस्त ट्युनारी आमका हरे कृष्ण मंत्राचे कीर्तन ऐकच करायला ऐकूचे फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद मागेले अक्का श्यामला नायक म्हणजे 3 म्हाका रिमाइंड केले पण जल्दी भागवत पुराण कोंकणी कनेक्ट कर थंय हें जेतेसा नाव आमगेलो ओगे ओगी दी म्हण कडे हांव रश्मी भट माताजी रिक्वेस्ट केले. हरे कृष्णा. धन्यवाद धन्यवाद प्रभुजी तुम्ही फुल फॅमिली आमका प्रति आता भगवद्गीतेंजला रे कीर्तनांजला रे प्रत्येक विषयांती तुम्ही आमका मस्त सहकार दिता सांची मस्त मस्त धन्यवाद केदना एशीची तुम्ही केदना सहकार दिता असं का म्हणून सांगून निमगून घेता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. आता आम्ही अ भद्र पौर्णिमा विषयारी आज भद्र पौर्णिमा वय चंद्रग्रहण वय तेन्ना भद्र पौर्णिमा विषयारी हिस ग्रेस उत्तम नरसिंह प्रभू हंगेले ओटो आम्ही एक सत्संग ऐकूया आणि जॉईन झालेल्या संची प्रभुजी तुमका स्वागत करता असं एक 2 उत्तर आमका ह्या विषयारी भद्र पौर्णिमा विषयारी आमका ताजे एक ज्ञान दिव का म्हणून सांगून निमगून घेता असं. हरे कृष्णा प्रभुजी स्वागत तुमका. हरे हरे कृष्णा उत्तम नरसिंग प्रभू का हांव रिक्वेस्ट केलेलो आसा तांकां शॉर्ट नोटीस थंय मेळनासलें आसना तांणी कीर्तना बैसून आशिल्ले कडेन तुवें रिक्वेस्ट केलेले की भद्र पौर्णिमा विशय सांगू का म्हणून. प्रभुजी थँक यू व्हेरी मच फॉर एक्सेप्टिंग. ओवर टू यू प्रभुजी. हरे कृष्णा. थैंक यू. ऑडिबल ना? वही प्रभुजी.
ओके ओके. हरे कृष्णा. आज ऍक्च्युली आमकां पुराजनाक व्हडले दिवस बट आमी सगळे प्रपंचान पळयता की आज चंद्रग्रहण म्हणून पुरा दुखीर आसा ती. सो बेगी जेवण करका, न्हिदोचें नज, कीर्तन करका, भजन करका, भागवतम आयकुका, तें करका, हें करका. हें कलियुगांत हें परस सांगलें जन भिता ती. बेग न्हीद येता ते आज ही तंतूची. म्हणजे न्हिदोचें नज म्हळ्यार बेग न्हीद येता जनाक. म्हळ्यार कलियुगाचे प्रभाव ह्यो. हे भद्र पौर्णिमा आयचे दिवस भक्तांक आमी पळयात हांगा इंडियांत 10:30 जाले आनी 11:30 जावं 12 जावं 1:30 जावं आमगे पुरा भक्तांक तोंडार ते चंदाई ते हांसू सकाळी 5 गंटासो रात्री 12 गंटासो एक नवो दिसता. कसं म्हळ्यार भक्तांक ग्रहण असो पुण्य असो कसले फरक पडना. कल्याक म्हळ्यार तांणी देवाला शरणागत आसता ती. सो आयचे दिवस भारी व्हडले दिवस भद्र पौर्णिमा म्हळ्यार आमगेले भागवत पुराण म्हळ्यार आमी पळयता आसा ते भागवत पुराणांत दुखून कितले भागवतम श्लोक असो भगवद्गीता श्लोक असो आमगेले आध्यात्मिक ज्ञान असो आमकां कंटिन्युअस उद्दां कशी पावसा उद्दां होळ्ळ येता पळया तशी मेळतस हे भक्ताल कृपे निमित्त. सो ते आमी भारी भारी आभार जावन आसता. कसं म्हळ्यार हे ज्ञान तुमी कितले लक्ष कोटी दिता म्हळ्यार वरगे तुमकां मेळना. समाजान भारी कश्ट आसा. कले म्हळ्यार कलियुगांत कश्ट आसता म्हणून सुखदेव गोस्वामी परीक्षित महाराजाक सांगता ती 12 अध्याय 3 श्लोकाच्या 51 श्लोकात सांगता ते. हे पुरे श्लोक आम्ही ऐकले. कलेर दोष निधे राजन अस्ति एको महान गुणा कीर्तनात एव कृष्णस्य मुक्त संग पराम रजेत म्हणून. म्हळ्यार कलियुग म्हळ्यार बरे दोष दोष आत भय एंग्जायटी डिप्रेशन पुराण मन उपद्रव असो. तसल समयांतू एक चांग गुण असत अस्ति एको महान गुणान महान गुण एक असत ते कसं म्हणले कीर्तनात एव कृष्ण असले. कृष्ण परमात्माले कीर्तन करता असल्यारी मुक्त संग पराम रजेत. आमगेले ह्या कसं नाही भवसागरांत आमी शिरकून वधाडीत आसा ती हांगा तुका मुक्ती मेळत तशी परमात्मूची असाल गुरू आमगेल्या मुखार दिवन पेटोवन आम तसल्या उद्धार करची घोश करत. हे कलियुगांत ते भारी कश्ट पुराजनाक मेळना. कोण कोण ह्या भागवत पुराणाक आमी जॉईन जालेले आसा ते आमगेले कितले जन्माचे पुण्य म्हणून सांगचे जायना बट आमी पुरा भाग्यशाली. तेंच भगवद्गीते 7 अध्याय 19 कृष्ण सांगता बहुनाम जन्मनाम अंत्य ज्ञानवान माम प्रपद्यते. कितले कितले जन्मानंतर आमकां कसले ज्ञान मेळता असं कृष्ण परमात्मा कितले चंद करून सांगता त्या श्लोकांत. बहुनाम जन्मनाम अंत्य कितले की जन्मानंतर आमकां हे चान्स मेळता. कसं रे ज्ञानवान माम प्रपद्यते असल ज्ञान मेळता असं. कसं ज्ञान वासुदेवम सर्वमिती प्रत्येक वासुदेवा खंयची घुसकर आमी भिवका त्या वासुदेवाक उडकास केल्या पुरो तागेलें चिंतन केल्या पुरो. मुक्त संग परेम रजेत कलेर दोष निजे राजन कितले पुरा श्लोक आसता तांत सांगता ती. हे कलियुगांत हरिनाम आमी घेता असले पुरो जाता आमकां हे बंधना दुखून भायर हाडटा. तशी भागवत पुराण कोंकणी दुखून आमी भागवतमा ಬಗ್ಗೆ ऐकले. हे भागवत पुराण म्हळ्यार वेदव्यासान बरें लास्ट पुराण ताणें पुरा पुराण उपनिषद पुरा बरयलें ताणें बट ताका संतुश्ट जायना तो. आयच्या दिवसाक हे भागवत पुराण म्हणजे कसं नासता श्रीमद भागवत म्हणजे 18,000 अध्याय श्लोक आशिल्ले हे एक भागवत पुराण आयच्या दिवसाक आम तसला उद्धार करचे घोस्कर कसं म्हळ्यार इवन पद्मपुराणाच्या उत्तराखंडात एक श्लोक असत श्लोकार्धम श्लोकपादम वावरम भागवतम ग्रहे शतशोध सहस्रस्य किमन्ये शास्त्र संग्रहे. म्हळ्यार घरांत आमगेले कितले हजार 100 आमगेले घरकडे शास्त्र आमी दवन घेवन आसल्यार ओळखेची श्रीमद भागवतांचे श्लोकार्ध अर्ध श्लोक नाही श्लोकपादम ते अर्धाच आणि अर्ध वरके ना जाले री कसं प्रयोजन म्हळ्यार प्रत्येक घरकडे श्रीमद भागवतम म्हणून येवका. म्हळ्यार सगळे श्रीमद भागवतमाचे 12 स्कंद कसं नसत ते कृष्ण परमात्माले रूप ते आम्ही ऐकले फर्स्ट 2 स्कंद म्हळ्यार देवाल चरण म्हणून तशी 12 स्कंद म्हळ्यार देवाल किरीट म्हळ्यार कंप्लीट देवाले रूप ते श्रीमद भागवतम. कोण घरकडे श्रीमद भागवत हाडटा की परमात्मा त्या घरकडे येवन स्थिर जावन राबता आणि कोण ते श्रीमद भागवतम म्हळ्यार कलियुगांत आमकां उद्धार करचे एक देवान दुसरे वाट पुरा दिलेले आसत तांतूं सुलभ जावन आशिल्ले. आता आम्ही ऐकले आमगेले रामकृष्ण बाबा किती चंद करून भजन सांगले भजन सांगता ती
तातूंत ते हरे कृष्ण आयकुचे तातूंत ते एक गोडसाण आनी दुसरें आयकुचें एक पळय कितले रात जावं तांकां काय आमकां न्हीद येना आमकां आनी आयकुया अशें दिसता. तशें जाल्यार म्हळ्यार देवान त्या नांवा भितर पूर्ण प्रमाणात शक्ती घालेली आसत. इवन आमगेले पुरंदर दास जाल्यार ते सांगता कलियुगದಲ್ಲಿ हरिनामवनेनेदरे हे कलियुगांत तुम्ही कसल्या परिस्थितीत असल्यावर घ्यायची हरिनामाला नाव घ्या कसं जाता तुम्ही मात्र नाही कुला कोटी तुमगे सगळे कुल उद्धार जाता म्हणून सांगता आसा ती म्हळ्यार लेगला हरिनाम संकीर्तन कितले इम्पॉर्टंट इवन श्रीमद भागवतम श्रवण करचें हे सगळे बायाट कर म्हणून सांगना ती भगवद्गीता जाल्यार तुमकां श्लोक बत्तस का ताजे अर्थ बत्तस का म्हणटा ती बट श्रीमद भागवतम आमी कान्नान आयकल्यार पुरो जाता ते आमकां परिशुद्ध करता म्हण ताजे घोस्कर नारदान व्यासदेवाक सांगिल्लें इतलो पुरा शास्त्र पुरा बरयल्लो आसा बट ते श्रीमद भागवतम खंय पसून येना की थंय पसून कलियुगाच्यान उद्धार जावचे भारी कश्ट आसत ताजे घोस्कर ते एक बरं ऐकलें म्हळ्यार ते पूर्ण पुरुषोत्तम आले ताका तागेले शुद्ध भक्त आले विषयी ते जनाक पावत तशी पुरो सुखाक आनी तशींची हे कलियुगाक आमकां उद्धार करचे हरिनाम संकीर्तन आयज दिवसा ग्रहण की ना की म्हाका तूं दिसतना ग्रहणाचे कसं व्यत्यास दिसतना खाली म्हळ्यार बेग जेवण म्हळ्यार मातोड घास हे एक लेखाला आयकायचे आरोग्य दृश्टीन पळोवचे गेल्यार चांगलाची बट ताजे नंतर आमी कीर्तन करता वता की आमकां जेवण केला की ना की पोटाबूक कसं कळतना म्हळ्यार परीक्षित महाराज जाले एक उदाहरण पळोवन घेवन आसा फर्स्ट दिवस तो 3 वेळा जेवलो कडे 2 वेळा जेवलो कडे 1 वेळा जेवलो कडे खाली उदकांत आशिल्लो कडे खाली श्वास घेवन आशिल्लो तो 7 दिवस ताण आयकून तागेले जन्म कशी ताण सार्थक करून घेतले म्हळ्यार श्रीमद भागवतम श्रवण करता ताजे निमित्त श्रीमद भागवतम भागवत पुराण म्हणजे कसं असं आम्ही श्रवण केलं मात्राक आमगे उद्धार जाता तशींच हरिनाम संकीर्तन इवन श्रीमद भागवतमाच्या लास्ट श्लोक वरगे तेंच आमकां सांगून दिता कसं नाही कसं म्हळ्यार हरिनाम संकीर्तन दुसरं कसं नाही नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम आनी तुमकां संशय नाका मुगेल पूर्व जन्मात पाप होते की काल केलेले पाप होते की आमगेले व्हडले एक कसं म्हणतात ह्या इग्नोरन्स म्हळ्यार आमी पाप करता म्हणून आमकां गोत्त आसना बट ऑफकोर्स कोण भक्ती मार्गांत आसता की आमकां गोत्त आसता आमी कितले पाप करता ते आमी खंयचे लेवलार आसा ते म्हणून आमकां कळटा बट न्हय जाल्यार 99% 99% आमी प्रपंचांत हे भौतीक प्रपंचांत पळोवचे गेल्यार जेन्ना कळना तांणी पाप करता आसत तांणी लेखचे हांव चांग मुगे लेगीन चांग आनी कोणें ना ती म्हणून बट आमी शास्त्र आमी आयकुचे गेल्यार आमकां कळटा आमी खंयची लेवलार आसा ती म्हणून आमी कितले पाप करून घेवन आसा ती इतलं पाप केल्यावर तो परमात्मा कितलं कृपाळ जावन आसत आमकां आनी उद्धार करचे खंयचे खंयचे नमुने भक्तांक आमगे घरा बगला पेटोवन आमकां तांणी उद्धार करचे प्रयत्न करता आसत ती म्हणून आमी हे अर्थ करून घेता ती तशींच श्रीमद भागवतमाचे लास्ट श्लोक सगळे श्रीमद भागवतम पुराण आमी आयकले ते 18,000 म्हळ्यार 18,000 तांतू लास्ट श्लोक कसो सांगता नाम संकीर्तनम यस्य आमी ते पूर्ण पुरुषोत्तम आले नाम संकीर्तन केले सर्व पाप प्रणाशनम सर्व पाप म्हळ्यार आनी मुखावयचे कितले दिवस आमगेले आसा की कितले वर्स आसा की कितले पाप करता की ते वरकेची देव इन्क्लूड करून सोडता ते लेगला सर्व पाप प्रणाशनम प्रणमो दुःख शमनम च आमगेले मना भितर हृदया भितर कितले दुःख आसत कितले एंग्जायटी आसत कितले वायट छडवय दिस आसा ती तांकां पुरा नाश करतो शमन करतो नाश करतो तम नमामि हरिम परम ते हरिले गुणगान करता ते हरिल गुणगान करतची आमी हे प्रपंचांत कलियुगांत आसून हे दुःखा दुखून भायर येवचे काय इतकची ताका सांगलें कलेर दोष निधे राजन हे कलियुगांत आमी पुरा पळयत म्हळ्यार खाली वायटच दुसऱ्याले फॉल्ट पळयत आसता त्या निमित्त आमकां कळतना ते आमी कितले फॉल्ट करता आसत आमी कितले पाप करता आसत म्हणून म्हळ्यार आमी बिजी आसा ती तो कितले करता आसत ही कितले करता आसत तांगेल कशी हांगेल कशी म्हणून आमी आमगेल पळयतना ताकाची आमी आमगेले भितर पळोवपा जाल्यार ते आध्यात्मीक ज्ञान म्हणजे आमी घेवका आमी कितले श्रवण करता ती नष्ट प्रायेषु अभद्रेषु नित्यम भागवत सेवेया प्रतिनित्य आमी आमगेले कानां दुखून श्रवण करता त्या वेळाक मात्र हृदया भितर आशिल्ले नष्ट अभद्र म्हणजे दूर जाता आनी आमगेले उत्तरोत्तर अभिवृद्धी जाता आध्यात्मिक अंतू आमी मुखारसून वचून कृष्ण भक्ती मेळटा आनी देवान सांगिल्ले प्रकार श्लोका प्रकार सर्व पाप आमगेले मात्र न्ही आमी केन्ना देवाला मागतना
सर्वे जन सुखिनो भवंतु म्हणून आम्ही वागतात नव्हे आम्ही ऐकून येयलोर की त्यांची सवनी करुशी असो दुसऱ्या ऋषी मुनी असो तांणी पुरा जनानं चांग काम करचे कोणाक म्हळ्यार समाजागोस्कर दुसऱ्या गोस्कर तांगेल गोस्कर न्ही आम्ही वरके तशी दुसऱ्या गोस्कर केलें म्हळ्यार आमकां देव भरपूर करता सो तशी असा लायच्या दिवसाक चंद्रग्रहण म्हणल्याक ती भद्र पौर्णिमा म्हणल्याक ती तांचे व्यक्ती आसना कसं म्हळ्यार आम्ही आध्यात्मिक स्तरांत आसा ती देवाल गुणगान करता आसा ती भागवतम श्लोक ऐकत आसा ती मध्ये मध्ये भक्ताल संघांत आसा ती हाजी तितलं भाग्य आणि कोणाक मेळना इदु भाग्य इदु भाग्य इदु भाग्य वय्या म्हण पुरंदरदासान सांगिल्ले प्रकार ह्या जन्माक आमकां मेळलेले व्हडले भाग्य म्हणून स्वीकार करून कितले जाता तितले आमगेले श्रम घालून आमगेले आध्यात्मिक उन्नती घोस्कर आम्ही दुसऱ्याला आध्यात्मिक उन्नती घोस्कर आम्ही प्रयत्न केलो जाल्यार आमगेले उन्नती ऑटोमॅटिक जावन देव करता म्हणजे हांव आयकून आयले आसा ते तुमच्या मुखार दवरचे आश पावता आसा हांव कशे धन्यवाद सांगचे म्हण गोतना मोळे चरण प्रभुजीन जस्ट रिक्वेस्ट केले हांव भजन येत आशिल्लो म्हाका दिसलें हें एक म्हगेलें व्हडलें भाग्य हाजे फुडें आमगेले सुवर्ण गौरवी प्रभुनाथांनी भद्र पौर्णिमा ಬಗ್ಗೆ 1 घंटे क्लास दिले श्रीमद भागवतम तेवें आमगेलें भाग्य म्हळ्यार खंय खंय दुकान आमी बसून खंयचे खंयचे मूल्य असल्या वरकेची एक देव एक कितले सान विंडो भितर पुरा जाणां वोट कोरनो ते सत्संग कोरनो देवाल कृप कितले आसा म्हणून सांगचे म्हगेले उत्तर ना सो तशी पुरा भक्ताले चरणाक हांव सादर प्रणाम करता भद्र पौर्णिमा म्हणजे पुरा जनांक श्रीमद भागवतमाचे विशेष कृप प्रत्येकाक मेळून प्रत्येकाक उद्धार करो म्हणून देवाले प्रार्थना करून हांगा विराम करता ओम तत्सत ओम श्री कृष्णार्पणमस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु हरे कृष्णा थैंक यू सो मच प्रभुजी His Grace उत्तम नरसिंह प्रभु की जय. थँक्यू व्हेरी मच प्रभुजी. मस्त मस्त धन्यवाद तुमका. भद्र पौर्णिमा महोत्सव की जय. जय ओवर टू यू माताजी. हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद हिज ग्रेस मुरलीधरन चंद प्रभुजी जय म्हळ्यार तुम्ही सडन एक शॉर्ट नोटीसार करचे म्हणटा आमी रेडी जाल्लींची म्हळ्यार इतले प्रभुजी सांग पुराय तुम्ही आता उत्तम नरसिंह प्रभुजी तांगेले एक उपकाराविंदांनी आमी आतां इतले लायक एक 10-15 मिनिटाचे आमकां एक सत्संग मेळ्ळे की देवाले एक विषय ऐकूच्याक ते एक आनंद विंगडची मस्त मस्त धन्यवाद उत्तम नरसिंह प्रभुजी आणि तशीच तुमकांय प्रभुजी तशीच आम्ही मुखार सोया कीर्तनाची सेशन नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची पूजा वेटेकर माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत तुमका हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे हरे
राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण माता जी धन्यवाद ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಮಾತಾಜಿ ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ तुम्ही बारे चंदकोरनो हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन केलेलं असं मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण तशीच मी मुखारसोया एक आता एक सत्संग आम्ही ऐकलींची
हिस ग्रेस उत्तम नरसिंह प्रभू हांगेले मुखारविंदान नेक्स्ट वापस एक सत्संग ऐकूया हिस ग्रेस विप्रसुदाम प्रभूजी हांगेले मुखारविंदान प्रभूजी स्वागत तुमका प्रभूजी हिस होलिनेस राधानाथ स्वामी महाराज हांगेले डिसायपल जावन आसाची हरे कृष्णा प्रभूजी स्वागत हरे कृष्ण हरे कृष्ण धन्यवाद प्लॅटफॉर्म हातून राधाकुंड प्रभू वैसे दिसता तांकां दंडवत प्रणाम जॉइन केली दिसता हरे कृष्ण सो हे आयचे ऑकेजन आरी एक पार्टिसिपेट करचे एक भारी खुशी जाता प्रभुपाद स्वामीन सांगिल्लें भागवतेर कथा तांणी जलदूतांतू वतान सांगिल्लें भागवतेर कथा से तव अवतार धीर होय शुने जाडी काने बार बार म्हळ्यार हे भागवतमाच तें खंयचें पुरा श्लोक कसो ती देवा ते तू भागवत म्हळ्यार तुगेल्यांची अवतारूची म्हूण आनी कोणी एक म्हणटात पळय मनान आयकल्यार हें रिसीव केल्यार म्हणटात पळय रिस्पेक्टफुली खंडीत तुगेल देवा तुगेल मनांत कसो नासता ताका कळटा म्हूण शृण्वतांस कथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तन रिती अंतस्तो ही पत्राणी वितुनोती सुहृत्सुता देवान हें पुरो आमकां प्रकृती तूं म्हणटात पळय कसं एक लायफा जावं ते मिन्स दिलें आसा म्हळ्यार खावच्याक खाण एक जीवन करच्या खातीर प्रकृतींत विंगड विंगड सो मिन्स दिलें आसा जाल्यार लायफांत एक मिनींग दिवच्याक शास्त्र आनी तें मिनींग देवान आमकां म्हणून येता भागवतमांतूच एक विशेष रुपार सांगी येता म्हूण कळयता कसं जाल्यार की पुरा शास्त्र वेद बरोवन तरी वेदव्यास खंयचो देवालो अवतारू लिटररी इन्कारनेशन म्हणटा ती तांकां सॅटिस्फॅक्शन नाशिल्लें फुलफिलमेंट नाशिल्लें पुरा बरोवन तर शास्त्र आनी तांणी कसं सांगलें की मिनींग ना म्हूण ताका अशी तांगेल गुरू नारद मुनीन सांगलें भागवतम बरोवच्याक आनी तांकां तें फुलफिलमेंट आनी मिनींग तांगेल लायफान तूं भागवतम बरें तरी कळ्ळें वेदव्यासाक आनी आमी तशी पळयता की परीक्षित महाराजांकय इतलें तो देवालें म्हळ्यार हें अंतू ते परिवारांत आसा आनी राय जावन सम्राट एम्परर ऑफ द वर्ल्ड ताण कसन जावं एक डिसिजन घेवं तशी लास्ट 7 days म्हळ्यार कसन विंगड कसं जाल्यार तांणी कसन डिसिजन घेतलें की ना 7 days भागवतम आयकलें ती म्हळ्यार एम्परर ऑफ द वर्ल्ड हू कॅन डू एनीथींग एंड एवरीथींग तांगेल्या पुरा मिन्स आसा तांणी कसन डिसिजन घेतलें 7 days हांव भागवतम आयकतलो म्हूण कसं जाल्यार की ते व्हॅल्यूज आसात भागवतमान तूं ताजेर आमकां कळटा की म्हणटात पळय वॉट बॅड म्हणटात पळय वॉट गुड बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल म्हणटात पळय कसं जाता म्हूण जाल्यार भागवतमान तूं वॉट डू गुड पीपल डू वेन बॅड थिंग्स हॅपन टू देम म्हळ्यार ही भक्त तांगेल्या लायफान तूं तें दाखयलेलें आसा की कसन कश्ट येता आनी तांणी कशी बिहेव करतात म्हूण आनी देव म्हळ्यार तें दाखोवन दिता आमकां तें तितले पुरा लेवलार कश्ट सहन करचे ना जाल्यार देव एक एग्जाम्पल दिता प्रभुपाद स्वाम्यान आजी व्रजबिहारी प्रभू सांग प्रभुपाद स्वामीन अशें सांगचे शिंके म्हळ्यार सुन्नेक कसं जावंक जाल्यार माई धुवय सांगता काय म्हळ्यार इनडायरेक्टली तशींच म्हूण ताका अशी हें भागवतमान तूं देवान तागेले व्हड व्हड भक्ताक तांकां कसन एक मेसेज दिला तांगेले खातीर कसं केलें ना ताका इनडायरेक्टली ते आमकांय तें मेसेज मेळटा म्हूण आनी चैतन्य महाप्रभून पळयल्यार हे सगळे संप्रदायान भागवतम कोर बूक केलें मेन बूक ऑफ द संप्रदाय म्हणटात पळय हाचेरय पुरा बेसीस कोण दाखयलेलें हाचेरय जीव गोस्वामीन मुखार संदर्भ बरयलेले हाचेरय विश्वनाथ चक्रवर्तीन भागवतमा विशय केलेले मुखार मागीर पळयल्यार भक्ती विनोद ठाकुरान हाजे विशयी जैव धर्म बरयलेले भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर उद्धव गीता वयर कॉमेंट्री केलेले सो हें पुरा जनान भागवतमा टू कनेक्टेड आमी एक पळोव येता पुरा केलेलें आनी मागीर प्रभुपाद स्वामी तर आमकां तांगेलें एक विशेष कॉन्ट्रिब्युशन बॅक टू गॉड हेड बरें तांणी स्ट्रगल करता आशिल्लीं तांणी एक बुक पब्लीश करचें स्ट्रगल करता आशिल्लीं जाल्यार तांगेलें एम्बिशन पळयात ती कोण केदोळ ते करनी आशिल्लें तें इंग्लीश ट्रान्सलेशन भागवतमाचें तांणी तें डिसिजन घेतलें आनी तांणी त्या टायमार 50 volumes सेट करता म्हूण तें डिसिजन घेतिल्लें म्हळ्यार एक बुक स्मॉल बॅक टू हेड करचें तांकां इतली डिफिकल्टी जाता आशिल्लें जाल्यार तांगेलें तें स्पिरिच्युअल एम्बिशन पळयता तांणी 50 volume भागवतम सेट करूंक ट्राय केलें आनी 61 62 और 62 वय 61 62 आनी 63 तूं 3 वर्स तांणी 3 पार्ट फर्स्ट कॅन्टोच बरयलेले फर्स्ट कॅन्टोचे 3 वर्स कोण पळयलेले आनी म्हळ्यार तितलें तांकां एक तें म्हणटात पळय कन्विक्शन आशिल्लें की देव म्हाका प्रिती करता आनी तांकां देवाल खातीर प्रिती कशी दाखोवची आशिल्ली त्या भागवतमा कॉमेंट्री बरोवन तांणी म्हूण पळयता
आनी प्रभुपाद स्वामीन तें आमकां तशें की कंप्लीट करूं जाय न्ही तांकां 10th कॅन्टोचें कंप्लीट करूं जाय न्ही मात ताणें तें कृष्णा बूक बरयलें की तें 10th कॅन्टोच पुरो सार कळचे खातीर म्हणून मात तांणी ताका इम्पॉर्टन्स दिलें की तांकां बुकांत बरयलें तें खाली बरोवच मात न्ही तांकां तें लायफय तशी करची आशिल्ली म्हळ्यार देवाक प्रीती तांणी तें भागवतम ट्रान्सलेशन करून म्हळ्यार आतां ते लास्ट तांगेले मुवमेंट्स पळयल्यार तांणी हें लोक सोडचे पयलीं फुडें तांणी भागवतम डिक्टेट करता आशिल्ली ती म्हळ्यार तांगेले तोंडा लागीं ते डिक्टा फोन वर न्हू लास्ट मोमेंट ते तांणी त्या भागवतमा परपोट डिक्टेट करता आशिल्ले म्हळ्यार तांगेले खातीर ते मेन सर्वीस म्हणून येत पडलें लायफाचें की ते भागवतमा सेव करचें म्हणून सो एक प्रकार पळयत आनी तांणी आनी पळयत आनी तें सिस्टम जाल्लें की कितलें तुमकां वाजूचे टायम ना आसचे पुरो भागवतमा जाल्यार तांणी टेंपला तें सिस्टम केलें पुरा जायनातल्यार ना एक श्लोक दिवसा वाजिल्यार पुरो म्हणून ते भागवतमाच ते एक श्लोक पुरा टेंपलांत तूं आमी पळय ते सिस्टम आसा की एक श्लोका वयर डिस्कशन जाता आनी तांणी तांगेले पुरा थंय डिवोटीजाक ट्रेन केल्लें ह्या भागवतमा खातीर म्हणून सो हें एक विशेष रुपार आमी पळयता प्रभुपाद स्वाम्यालें हें कॉन्ट्रिब्युशन आसा आयच्या दिवसांत तूं आयच्या दिवसूच तांणी संन्यास दिक्षा धारण केलेली प्रभुपाद स्वाम्यान आनी तांणी तें एक विशेष रुपारी तें लायफाचें तांगेलें मेन एम म्हूण पळयता की भागवतमाचें पॉप्युलर करचें तांणी अमेरिका वताना कोण की सांगिल्लें तुमी अमेरिका गेलेलीं न्हू प्रभुपाद स्वामीन सांगिल्लें न्ही हांव अमेरिका गेल्लें न्ही भागवतम अमेरिका गेल्लें हांव भागवतमा ओट्टू चमकलेलो म्हणून सो हांगार आपयता हरे कृष्ण मुरलीधर प्रभू थँक्यू सो मच हरि बोल हिज हरे ग्रेस बोल विप्र सुदामा प्रभु की जय भद्र पौर्णिमा हरे महोत्सव की जय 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 इतली हरे इतली कृष्ण बिसी शेड्यूलांतूय तुमी येवन भद्र पौर्णिमा विशय आमकां सांगून दिल्लो आसा प्रभुजी मस्त मस्त धन्यवाद हांगासर इतली जाणां काही भारी भारी शॉर्ट नोटीस आज मेळ्ळेले प्रोग्रामाचे 5-10 मिनिट फुडें आपयलेलो आसा हरिनाम संकीर्तन करूं जेवो भद्र पौर्णिमा विशय सांगूक मस्त मस्त धन्यवाद आसा प्रभुजी थँक्यू हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण ओवर टू यू माताजी हरे कृष्ण मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी मी येवन आमकां मिगेले कळिता नाशिल्लें की प्रभुपाद आनी भद्र पौर्णिमा दिवस हे घेतिल्ले म्हूण सांगून संन्यास स्वीकार केलो म्हणून तुमी सांगून कळ्ळें मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण तशीच आमी मुखार सरुयात कीर्तन सांगू येता म्हणजे हर ग्रेस राधिका भाऊ माताजी स्वागत तुमकां हरे कृष्ण माताजी हरे नेक्स्ट कृष्ण सांगोची आय विल बी प्रिपेर्ड ओके कोणे घेऊ माताजी हरी जय हरे कृष्ण नेक्स्ट सांगू येता सांची दिव्याकिनी माताजी हरे कृष्ण माताजी दिव्याकिनी माताजी तुम्ही हरे कृष्ण माता हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम ಹರೇ राम ಕೃಷ್ಣ हरे ಮಾತಾಜಿ हरे, ಮಕ್ಕಳ हरे कृष्णा ಕೂರ್ಚೊಂದು ನಮ್ಮಗಳ कृष्णा ಒಟ್ಟು 9 हरे ಜನ हरे, ಲೈಟ್ ಬೇಕು हरे राम ಮಾತಾಜಿಗೆ हरे ಲಿಖಿತ हरे, हरे ಮಾತಾಜಿಗೆ कृष्णा ನಕ್ಕದ ಆಯ್ತಾ ಮಾತಾಜಿಗೆ कृष्णा ಪಾಠ हरे हरे, ಶಾಸನ हरे ಕಥೆಗಳ राम ಕನ್ನಡ ಡಿಬೇಲೆ हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण माता जी. हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी तुम्ही येऊन कीर्तन सांगितलं का हरे कृष्णा हरे कृष्णा राधिका बाऊ माताजी स्वागत तुमका या हरिनाम संकीर्तनाक हरे कृष्णा हरे कृष्ण हरे बोल दंडवत प्रणाम सकड़ भक्त वृंदांक थैंक यू राजेश्वरी राव माताजी फॉर गिविंग दिस वंडरफुल अपॉर्चुनिटी हरे बोल हरे कृष्ण शृण्वतां स्वकतां कृष्ण पुण्या श्रवणकीर्तनः हृदयन्तस्तो भद्राणि विधुनोति सहस्रता नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ति इष्टके नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले
श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द गौरभक्तवृन्द गौरभक्तवृन्द। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा
कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे हरिनाम संकीर्तन की जय हरे कृष्ण महामंत्र की जय अनंत कोटि वैष्णव वृंद की जय शिल प्रभुपाद की जय हरे कृष्ण हरी बोल माताजी, हरी बोल. हरिनाम संकीर्तन की जय. माताजी, मस्त आशिशिले की तुमगेले कीर्तन ऐकूच्याक मस्त काळजेले आम्ही ऐकनतिले म्हळ्यार तुम्ही बिझी असतांची आम्ही तुमगेले रिक्वेस्ट घेवन येणींची म्हणलेले चुकी आमगेल भागांत आसा जाल्यार आयचे दिसाक तुम्ही एक ऑपॉर्च्युनिटी ऐकूचे एक भाग्य आमकां दिला ताजी खातीर मस्त मस्त धन्यवाद सांगता आसा. हरे कृष्ण. साधारण तुम्ही कडचे क्लासाक फर्स्ट पर जॉईन जातशिले आता म्हाका जॉईन जाता जेवच्याक जायना
सो तुमगेले वॉइस ऐकूचे बागीन आता उणी जाला म्हाका म्हणजे रे आयचे दिसाक हे एक भद्र पौर्णिमा दिसा रे तुमगेले कीर्तन ऐकून मस्त खुशी झाले आनंद झाले. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे कृष्ण. तशीच आम्ही मुखार सरूया. नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची मंगेश शानबाग प्रभुजी. हरे कृष्ण प्रभुजी, स्वागत तुमका आयचे कीर्तन सेशन. हरे कृष्ण. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे
हरे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा माता जी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद मंगेश प्रभूजी आणि माताजी तुमगेल नाव वनिता वनिता आणि मेगे तू सोहम सोहम वनिता अँड सोहम तुमका सगळ्यांक एक जणांक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा मुखार सुनयम गेल्या सेशन साका येतार अभियांच हरे कृष्णा तर हरे नेक्स्ट कृष्ण कीर्तन सांगू येता सांची गीता नायक माताजी हरे कृष्णा माताजी गीता नायक माताजी स्वागत तुमका सेशनाक Mata- हरे कृष्ण Hare Krishna Mataji, is it okay if I say my 5-10 minutes and conclude Mataji? ओके ओके Eclipse of हरे हरे कृष्णा हिस ग्रेस रविपती दामोदर प्रभूजी स्वागत तुम्ही म्हणत त्याच्या तरी गीता नाईक माताजी तुम्ही नेक्स्ट तुमका चान्स दिता असं आता प्रभूजी तांगेल बिझी शेड्युलामध्ये तो आमका एक दोन्ही उत्तर सांगू का आयल्यांची चंद्रग्रहणा विशयारी म्हळ्यार आम्ही ऐकता सांची तशी अशी म्हणून सांगून त्या कसं म्हणाले करेक्ट जेवण आमका प्रभूजी आता एक सत्संगा मुखांतर सांगता सांची हरे कृष्णा प्रभूजी स्वागत तुमका Hare हरे Krishna. कृष्णा Mataji, I can share. Is it? एक minute. Can you make me co-host? Just I want to share. विनोदवाणी माताजी तांकां को होस्ट करू येतालो If I want to share one Srimad Bhagavatam verse, if it is quickly possible, otherwise I'll read it. विनोदवाणी माताजी विंगडे क्लास ಅಂತ ಸಂಚಿಕೆ म्हणून No problem, Mataji. Hare Krishna, Hari Bol. Thank you, Prabhuji, for giving me the chance. Sir, I think this special session has been called by for the devotees Eclipse Averi. तर eclipse लायक वर्ण दिला fifth canto and the chapter is 24th chapter. Fifth canto अंतु 24th chapter अंतु ताजेवेरी हरे कृष्णा eclipse अवेर सगळा हरे कृष्णा हाँ प्रभूजी बरं को होस्ट केला तुमका को होस्ट केला okay, I will share then. तुम्ही शेअर करूयात हरे कृष्णा Post which one you make? There is two ID. Can you make Ravipati रवींद्र Damodar? मल्ल्या आता तुम गेले ह्या यांची केलेलं नहीं नहीं Ravipati Damodar Das करते Ravipati Damodar Das if possible. If it is Ravipati Damodar Das, if you can do it, yeah, okay. Till that time, if how सांगतो म्हणतात if you can, if you are possible, you can do it. तर सगळ्यांक समुद्र मंथन हे गोतच ना you are aware of the samudra manthan any mataji's prabhuji's what happened in samudra manthan anybody can हरे कृष्ण प्रभुजी दंडवत प्रणाम समुद्र pranam मंथनांतू देव आणि असुर ತಂಗೆಲೆ युद्ध जलल समुद्र right मंथन लीला ताका कनेक्टेड आसा सो तेन्ना right कूर्म अवताराचे मंदार पर्वत आणि नाग सो त्या फुडें पास्ट टाइम आसा तशी अमृत right कलशेवचे सो तशी त्या फुडें पास्ट टाइम right आसा हरे correct कृष्ण correct मग अमृत आयले रे तर everybody was worried that this amrita if the demons they drink it then it will be disaster. तर कसन करता विष्णू comes in the form of Mohini Devi
and Mohini Devi form a yevno. She convinced the the other Rakshasanka ki that you will take later and we will give it to you later and first we'll give to Devatas. So Mohini Devi starts to give to the Devatas and Tantu between the sun god and moon god, Rahu quickly goes in and sits there. And when Rahu sits between the sun god and moon god, then Mohini Devi gives the Amrit. Yeah, actually, Devale Leela finally. So when they give the Amrit is taken by Rahu, and I think just it goes through and to the till the throat. Both the sun god and moon god realize that this is Rahu. आणि त्यांनी शाउट करता ती हे कृष्णा आणि तांकां कळता दिस विल बी डिझास्टर तर इमिजिएटली कृष्ण भगवान his weapon is Sudarshan. So he uses the Sudarshan weapon and with the weapon he cuts the throat of Rahu. तर Hantu Vishnu uses the disc Sudarshan Chakra to protect them. पर तर Rahu कसं करता he is very much now disturbed. And Hantu, he tries to eat this sun and moon god. It looks little difficult, complicated. That whenever he takes the sun god, that is the eclipse, and it stays for 48 minutes. And similarly, when he takes the moon god, it is for 48 minutes. So this is not by me, this is mentioned in the Shastras. That to me you can refer to Srimad Bhagavatam and tantu Varnan Kelna in detail antu, and you can always hear from senior devotees also. But for us devotees, this is the eclipse. The eclipse is when between sun and moon, when the earth comes and then there is a shadow. So during the eclipse, now what we have to do? Am kasan korka. तर आता हांगा Abu Dhabi into I think eclipse time was nearly 7:33 till 12:50 or so. I am staying in temple, so we have all what we did, same thing I will tell, and this is what is I heard from seniors also. And the first church and church chanting korka. आज morning antu we had done very nice chanting, and this very nice day also Badr Purnima. तर आज चॅन्टिंग करू का आणि चॅन्टिंग आता वर्णन केलं की the chanting done during the eclipse is as good as chanting for 1 crore names of the Lord. So it is so potent. So we should not sleep and we should try to eat beforehand, before the Grahan. So we have concluded water prasadam sakad korche. Angel program ami conclude kila mukari. And we should avoid eating during the Grahan. Grahana vela, we should avoid eating, and also before the Grahan, we should try to eat moderately. So we should avoid going to toilet also, if possible, and engage completely during this session, during this time, for chanting the holy name. And second thing what we have done, आम्ही केला की books आम्ही read केला. 1 hour we read Srila Prabhupada books. 1 hour we read about different books, but we started with one book, Chant and Be Happy, and there are other books. So त्या books आम्ही read केला. We read Srimad Bhagavatam, some shlokas, and today afternoon we read 500 devotees. We together online we read Srimad Bhagavatam around 185 verses and त्यांचे अनुवाद. मागीर after during the eclipse, suppose you had time complete झालाय, then water you have earlier water, use fresh water and drink fresh water. Take a bath
after the eclipse, if it is possible, don't try to go out and, because I myself, I am very affected. So that is another story. Once I was very affected by eclipse when I was small, and I was very, very seriously ill. And my mother then, त्यावेळेला नरसिंह भगवान मी प्रार्थना करून, she had given me chandan lep, chandan अशी घिसून. So due to that, I was well. So that was when I was very small. So many people will not believe, but I am very strongly believing that जे मस्त effect जाता. It diffuses the whole म्हणतात तुम्ही sky and everything. आणि last मध्ये, if you have by chance prepared any food before the eclipse, so and you don't, it is prasadam, we don't want to waste it. So we have put tulsi on that and we have securely kept it, so that if really we cannot throw the prasadam, so after the eclipse or tomorrow, we should honor the prasadam so that it doesn't go waste and we don't throw the prasadam. So here, Ashi, Mataji, you are all doing already. So I think this you can continue, and we are also continuing here. आम्ही अंग कीर्तन चालू आसाम गेले, where I'm staying at one temple. So there we are also continuing till 12:55 or so, and then we'll go to sleep. Sakranka, खूप thank you for all joining at late night in India. So I'm really very happy that Sakkarjan itla enthusiastically. This is a chance. We get a chance to chant, and I heard. And Bhadra Purnima also is there. So whoever wants to bring Krishna at their house, please do buy and at least don't think there is an easy way of calling Krishna to your home. Just bring a Srimad Bhagavatam set at your home. Thank you, Prabhuji. Thank you very much. Hare Krishna. Hari Bol. Hare Krishna. His Grace Ravipati Damodar Prabhu ki jai. Prabhuji, extremely sorry तुमको पुल करो का लेकिन कसं मला रे सगळ्यांगे ते बेनिफिट कोलो बिकॉज तुमको चंद्रग्रहण विषय in depth because you are personally affected by it त्याच मी त्यांना लेखिलं at least त्यांका एक सहभागी मिळतं तुमगेला मुखारविंदातून श्रवण करू का थँक यू व्हेरी मच प्रभुजी तुमगेला हका Thank you. मस्त कடன் ಗೊತ್ತಸ आज श्रीमद् भागवतम कथा ಹಂಗ ಮಣಿಮಾಲ ಜತ್ತ ದಾಮೋದರ ದೇಶ ಯಾತ್ರಾ ಅಂತೂ हिज ग्रेस महामणी कृष्ण प्रभू रंगाज फाउंडर आतंगेले तशें मस्त प्रोग्राम्स जाता आसा जाल्यारी इतले शॉर्ट नोटीस अंतू प्रभुजी आमगेले पूरा भागवत पुराण डिवोटीस ऑनलायन येवन हरे कृष्ण महामंत्र हे चंद्रग्रहणा वेळारी सांगता आसाची खूप खूप धन्यवाद तांकां मस्त नमस्कार करता आसा असले एक अवसरांतू येवन हांगा सांगचे खातीर ओट यू माताजी हरे कृष्ण थँक्यू प्रभुजी हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी हरे कृष्णा आता मी कीर्तन सेशन मुखार सोया तंत डॉक्टर कामाक्षी माताजी तुमगेले क्वेश्चन आशिल्ले हांव पळयला जाल्यार आतां लेट नायट जाता आसा रविपती दामोदर प्रभुजी आमकां सकाळी जपा सेशनाक मेळटांचे संडेस तेन्ना टायम आसा म्हण जाल्यार तुमी तांगे लागीं I can shortly tell. It is not very difficult. Mataji was asking, would you like to elaborate? Correct, Mataji? Would you like to elaborate how you got it? Yes, Prabhuji, तुम्ही Actually, I'll be very honest. I was very, sportsman-like person during my days. So I was not to be sitting at home. Now must खेळता असतं outside. So I used to not believe this eclipse and all. You understand now. So my mother used to tell, don't go out. But then I gone and I played and I came. And then I got affected. One of the reason was that I was roaming around in the eclipse outside. The Tajikatira, I got affected. So that is the particular reason. And second is, I don't know my birth, I don't know the birth dates, but I don't know it true or false. My birth date is 13th. So they are telling, I don't know, there's a Rahu or something is there. So I don't know whether that is the cause. But still, we used to pray for Narsimdev Bhagwan from that time. So my mother offered Chandan. I don't know if you know. Chandan Ghassu, no?
she offered it to me, and that way I got, I got well. So because the doctors were not that time, this I'm talking when I was in seventh standard, like that time. So thank you, Prabhuji. Thank you very much. Hare Krishna. Hare. थँक्यू. थँक्यू प्रभूजी. तुम्ही माताजीला एक डाऊट आशिल्ल्याक म्हळ्यार कसं जालेलें कशी म्हळ्यार का तुमकां कसं जालेलें पर्सनली म्हळ्यार का तांगेले डाऊट तुम्ही क्लियर करून दिलेलो आसा. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्णा. तशी आमी हे कीर्तन सेशन मुखार सोया. अरे टाइम लेट जाता असं इंडिया आसतल्यांक आता 11:30 जाले. आम्ही एक घंटेचे एक कार्यक्रम करूया म्हणले केले जाल्यार सगळे डिवोटीज इतले एक इंटरेस्टार तुम्ही मुखार येयलींच की आमकां खंय कट करूं जाता ना. म्हळ्यार आमी लेकील एक 8 जन 10 जन आसतले म्हणजे जाल्यार हे 25 जन आले काही चड जन जॉईन जाल्यांची लेट जाले म्हणून एक जन लेफ्ट जाल्यांची. सो आम्ही तुमकां मस्त आभारी जावन आसाची प्रत्येक डिवोटीक आम्ही आभारी जावन आसाची की आम्ही निमगी नाकुळ्ळ्यात पुरा जन एक ಖುಷಿರಿ एक ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನು आम्ही हे ಭದ್ರ ಪೂರ್ಣಿಮಾ आणि ಗ್ರಹಣಾचे एक वेळारी ಒಟ್ಟು ಮೇಳ್ನು एक करिया म्हळ्यार ಒಗ್ಗಟ್ಟಿನಲ್ಲಿ बलविದೆ म्हणल्यार म्हणके जस्ट एक अर्ध घंटे पुढे एक प्लॅन जाल्लेले तुम्ही सकाळांनी हे करून आम्ही 1 घंट्याक म्हणले केले आता 3 घंट्याक 9:30 9:30 आम्ही स्टार्ट केलेले 11:30 जाले आणि आमकां 9 कीर्तनी असं आमगेला लिस्टार आसांची ताजे मध्यंत आम्ही त्याग जन प्रभूची आणि आमकां एक सत्संगाचे भाग्य दिलेलं आसा भद्रपौर्णिमा आणि ग्रहणा विशयारी. तुमकां सगळ्यांक मस्त मस्त धन्यवाद आणि तुमकां सगळ्यांक आमी भागवत पुराण कोंकणी टीम तुमकां सगळ्यांक आभारी जावन आसांची. हरे कृष्णा. आमी नेक्स्ट मुखार सोया कीर्तन आयकुच्याक. गीता नायक माताजी स्वागत तुमकां. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಹರಿ ಬೋಲ್ ಮಾತಾಜಿ ಟೈಮ್ ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ ಜಲ್ಲ साडी जल्ला कांय करू जायना क्षम मागता ताजी येत्या खातीर जाल्यार तुमी मस्त लायक करून भक्तीन भावपूर्ण जेवण सांगिल्लें आसा हरे कृष्ण मंत्र ताका ताजे खातीर मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण मुखार सुनी आमगे सेशनांचो भाग यांची हरे कृष्ण तशीच आमी मुखार सुया नेक्स्ट कीर्तन सांगूक येता सांची हिस ग्रेस सुहृद माधव प्रभू अजी आनी गोवा सुकून आमगेलो जॉईन जाता सांची हरे कृष्ण प्रभुजी सुहृद माधव प्रभुजी हरे कृष्ण हरे कृष्णा हरे हरे कृष्ण कृष्णा स्वागत थैंक यू माता जी थैंक यू स्वागत शिला प्रभुपाद की जय थैंक यू हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, जय प्रभुपद जय प्रभुपद, निताय गौर हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल, हरे कृष्णा। थैंक यू माता जी, हरे थैंक यू एवरीबॉडी, हरे कृष्णा, हरे दंडवत प्रणाम। कृष्णा हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद हरी बोल प्रभूजी हरी बोल. हरे आ, आम्ही आज पुढे तुमगेले कीर्तन ऐकल्यांची आमगेले न्यू इयर इवाक तुमगेले बँड सेट शिल्की म्हणून दिसता एस एस तुमगेले माताजी, सेशन्स असता His Grace सो या मुरलीधर चरण वर्स प्रभु. हय मुरलीधरचरण प्रभूजीन तुमगेलागे रिक्वेस्ट करून तुम्ही हाजी फुडें आमगेल्या सेशन्सांत आयल्यांची न्यू इयर इवाक ह्या पंताय न्यू इयर इवाक तुम्ही येऊ का आम्ही आताची एक Yes, अर्जी yes. घालून सोडता ऍप्लिकेशन घालून सोडता असाची Yes, न्यू इयर इवाक येऊ का म्हणून सांगून आताचे कीर्तन yes, बरे thank you so लायक much. Yes, Hare मस्त Krishna. मस्त धन्यवाद धन्यवाद. हरे कृष्ण हरी बोल. तशीच आम्ही मुखार सोया आता कीर्तन सांगू येता सांजी शिल्पा हेगडे माताजी हरे कृष्णा माताजी स्वागत कीर्तन हरे सांगू का हरे हरे कृष्णा. कृष्णा माताजी, धन्यवाद माताजी, हरे कृष्णा. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे गुरुदेव हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे संसाರದ हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण. माताजी ದಂಡೋತ್ ಪ್ರಣಾಮ್. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅವಕಾಶ ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ ಕೊಂಕಣಿನ ಭದ್ರ ಪೂರ್ಣಿಮಾ ದಿವಸ ರಾಜೇಶ್ವರಿ ರಾವ್ ಮಾತಾಜಿಗೆ ದಂಡೋತ್ ಪ್ರಣಾಮ್. हरे कृष्ण. हरे कृष्णा. पुरा देवालीचे तिथलेची मी निमगिले तुम्ही आईलिंची आणि त्या मस्त ट्युनारी तुम्ही सांगिल असं ते एक खुशी जेले. मस्त ट्युनार तुम्ही सांगला आम्ही एक तिथलेची एक अर्ध घंट्या पुढे म्हणून येतं मॅक्सिमम जलरी तुम्ही इथली ट्यून रेडी करून आजेर सांगिल असं मस्त भावपूर्ण जाऊन सांगिल असं मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. आम्ही केदार निमगिला तुम्ही यस म्हणत त्याची जलारी आणि मुखार सुने यांची मिळेल वापस एक रिक्वेस्ट तिथलेची. ओके थँक्यू. हरे कृष्ण. तशीची मुखार सोया आता कीर्तन सांगू येत असांची ममता शेणई माताजी. हरे कृष्ण माताजी. स्वागत तुमका कीर्तन हरे सेशन. कृष्ण. हरे कृष्ण. हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा रामा हरे राधा माधव राधा जय राधा रास बिहारी श्री राधे जय राधा माधव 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 श्री राधे हरि बोल हरि बोल हरि बोल निताई गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल निताई गौर हरि बोल जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद वृंदावन धाम की जय राधा रमण लाल की जय ब्रज किशोर श्री कृष्ण चंद्र भगवान की जय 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 श्री राधे जय जय श्री राधे जय जय श्री राधे श्याम हरे कृष्णा हरि नाम संकीर्तन की जय हरे कृष्णा हरी बोल माताजी भक्तीनं तुम्ही म्हणलेलं असं कीर्तन ऐकलेलं आहे आम्ही भावपरवश दिलेलं असं हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद मुखारसने यायचे आमगेल्या सेशन साका हरे कृष्णा अगेले पण सगळ्यांका भागवत पुराण कोंकणी फुल टीम आका स्पेशली रश्मि भट्ट माताजी का मस्त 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 धन्यवाद माके अवसर दिले खातीर हरि बोल हरे कृष्ण हरे कृष्णा तशी मुखारसोया नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची शैला प्रभू माताजी हरे कृष्णा माताजी शैला प्रभू माताजी स्वागत आहे तुमका सेशनाक हरे कृष्णा हरे कृष्ण हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम कृष्णा प्रभुजी राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा माता जी, धन्यवाद हरे कृष्ण हरे धन्यवाद. कृष्ण ಧನ್ಯವಾದ मी तेकट सांगता जितली चंद कोण तुम्ही सांगितलं कीर्तन मस्त मस्त धन्यवाद माताजी के देना ऐशी आमगे सेशन साको बागी जाता असो का तुम्ही हरे कृष्णा हरी बोल तशी मुखार सोया आम्ही आता नेक्स्ट कीर्तन सांगू का येता सांची हर ग्रेस जय गौरांगी माताजी हरे कृष्णा हरे कृष्ण माताजी माताजी. स्वागत हरे सक्कड कृष्णा सक्कड वैष्णवाक मागीर सादर प्रणाम. तशेंच भागवत पुराण कोंकणीचे सगळे टिमाक मस्त मस्त धन्यवाद हे अवकाश दिल्ल्याक. हरे कृष्णा. स्वकीयं यद्भवेत् तेजः तच्च भागवते ददात्, तिरोधाय प्रविष्टोऽयम् श्रीमद्भागवतार्णवम्, तेनेयं वाग्मयी मूर्तिः प्रत्यक्षावर्तते हरेः, सेवनात् श्रवणात् पाठात् दर्शनात् पापनाशिनी. नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे, निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे.
हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माता जी हरे कृष्णा.
मस्त मस्त धन्यवाद चंदकोन मला तुम्ही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा तशीच हरे तशी तशी मुखार सोया आम्ही नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची आम गेले रश्मी भट माताजी सकाळी आम गेलेची जलारी हो, रश्मी भट माताजी वैष्णव भजन टीमान तुला तशी आम गेले म्हणून म्हणलं हरे कृष्णा माताजी कीर्तन सांगू का स्वागत हरे कृष्णा. हरे कृष्णा. आज भारी खुश जाता. शॉर्ट नोटिसा भितर मस्त जन डिवोटीज जॉईन जेलेंची न्हीद येताशील म्हाका 9 म्हणताना आता न्हीद नाका म्हण दिसता. हरी हरी बोल असल संग जाव का म्हणची केदनाची आमक लेक्कान अशी मेळता अस भागवत प्राण कोंकणी दाखवून मस्त मस्त धन्यवाद. एकल्या भाशेकली भारी छंद कोण सांगितलं असं हा प्रयत्न करता सांगोक. हरे कृष्णा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम
हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे राम राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. लायकन मला भक्तिभाव पूर्ण जेवण सांगितलं. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. तशीचे मुखारसोया नेक्स्ट कीर्तन संगीत संची USA तगुनु हर ग्रेस अच्युत प्रिया अरुंधती माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागत तुमका सेशनाक कीर्तन हरे संगोक. कृष्ण हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी व्हिडिओ ऑन केल्यार लाईक कशीले. तयार जातेस काम ओ करतेस सॉरी ओके ओके ओके. एक मिनिट बस ओ बस दंडवत पण तुमका सगळ्यांक खुशी जाता आमची गेला असलं भागवत पुराणात भाग घेवनच्याक खुशी जाता आमची वेळ लेखता आशिल्ली आमची गेल कोणी आसत की आमगेला या समाजांत म्हणून पळयला हरी इतलो गाणं भारी खुशी जालें म्हाका मस्त लोनलीशें फील जातालें आतां आमची गेल्या मोठू आसतना बरें दिसता मस्त मस्त थँक्स लोनली काय ना. ओके ए अमर. ओके तुम्ही स्टार्ट करा. हरे कृष्णा. स्वागत. ट्राय करता मस्त थँक्स तुमकां सगळ्यांक म्हाका ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक आनी सगळीं माताजीक प्रभुजीक मस्त करता धन्यवाद सगळ्यांक. हे कृष्ण करुणा सिंधु जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांता नमस्तुते तप्त कांचन गौरंगी श्रीराधे वृंदेवनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. श्रीला हरिदास ठाकुर की जय. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, जय राधा प्राणपति श्री राधे, जय राधा शरद बिहारी राधा, शरद बिहारी श्री राधे, जय राधा माधव श्री राधे, जय राधा श्याम सुंदर राधा, श्याम सुंदर श्री राधे, जय राधा गोपीनाथ श्री राधे, जय राधा वृंदावन बिहारी राधा, वृंदावन बिहारी श्री राधे, गौर निताय जय गौर निताय जय गौर निताय जय गौर निताय, जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद, जय गुरुदेव जय जय श्री गुरुदेव। हरे कृष्ण, हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद माताजी. लायकांनो भक्ती परवशा जाऊन तुम्ही सांगितलं कीर्तन. मस्त मस्त धन्यवाद. आईची भद्रपौर्णिमा सगळ्यांचे परवा थँक्यू. दिसारी तुम्ही इतली चंद कोण सांगितलं. मस्त मस्त धन्यवाद. मुखारसोने आमगेले सेशन सांगतो भागी जाऊ का म्हणून सांग निमगून घेता. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आता आम्ही कीर्तन ऐकूया. लास्ट कीर्तन म्हणूयात, लास्ट नाही
आणि मुखारसून आसता गेले जाल्यार आयच्या दिसाक आमी कडेच एक कीर्तन ऐकूया. त्या कीर्तना हिज ग्रेस माधवचरण प्रभुजी सांगता सांचे. माधवचरण प्रभुजी साधारण आमगेल्यान तो कीर्तन सांगता आशिल्लींची सीनियर डिवोटी त्यांनी आता ಸ್ವಲ್ಪ काळ त्यांनी ಸ್ವಲ್ಪ बिझी शेड्यूल असं देखून तांकां जॉईन जेवचें जायनाशिल्लें. आज त्यांनी आमकां वापस एक कीर्तन सांगचे भाग्य ऐकूचे भाग्य दिला. सो प्रभुजी स्वागत आहे तुमका. तशीची भद्र पौर्णिमा विशयारी असले एक दोन उत्तर सांगून कीर्तन सांगून तर एक सेशन कंक्लूड करू कोरका म्हणून हांव निमगून घेता आज तुमगे लागी. हरे कृष्णा प्रभुजी स्वागत. हरे कृष्णा. हरे कृष्णा. एक्चुअली मुगेल प्रोग्राम आज संडे आशिल्लो. हा प्रोग्राम कोरोना येयले की हांगा एक बॅड न्यूज आशिल्लें बिल्डिंगांत. तांतू बिजी आशिल्लो आनी मुगेल बॅगांत मुगेल मोबायल आशिल्लो देखून म्हाका मॅसेज कळना. पण म्हाका गुर्त आशिल्लें कसले ना कसले उरताले आज ग्रहणा दिवस. पळोवया म्हणून मॅसेज चेक केलें की जॉईन जालो चेक करून. आज एक्चुअली तुम्ही कीर्तन करून वापस चैतन्य महाप्रभूला उडगास दिला. कसं की मारी चैतन्य महाप्रभू ना स्वयं भगवंत त्यांनी द्वारकेंत असताना बीचे ग्रहण असताना त्यांनी सर्व तांगेली पत्नी एक 16,108 पत्न्या बरोबर आणि यादव लोकां बरोबर त्यांनी हांग गेल्ले खंय कुरुक्षेत्रांत ताका धर्मक्षेत्र म्हणटाची ते जागेर त्यांनी ग्रहणा दिवस भजन कीर्तन करत थंय गेल्ले. स्वतः भगवंत सुद्धा भजन कीर्तन करता असं धर्म क्षेत्रांतू नादले गंगा जाल्यार पवित्र नदींत स्नान करताची. तेन्ना ते आमकां सांगताची भक्तांक असले दिवसांतू देवाले नामस्मरण करका म्हणून तांणी उडगास करताची. आणि तेच भगवंत चैतन्य महाप्रभू रूपान आयले आणि त्यांनी मुद्दम ग्रहणा दिवस त्यांनी जन्म घेतला. हे जन्म घेऊन आयले अवतार घेऊन आयले. ताजे अर्थ कसं की मारी आम्ही सर्वांनी भगवंताला नामस्मरण करका म्हणून. आणि ते तांकां आयकुच्याक बरें येता आणि त्यांनी गुतशील तांकां ग्रहणा दिवस येता आणि सर्व ग्रहणा दिवस हरिनाम संकीर्तन भितर मग्न आसताची आणि ते म्हाका आयकुच्याक बी मेळटा म्हणून तांणी मुद्दम अवतार घेवन ग्रहणा दिवस येयले आसाची. आणि आज ग्रहणा दिवस उट्टू वैष्णवान कीर्तन केली पळोवन चैतन्य महाप्रभूका भरपूर खुशी जावचे पुरो. आणि तुम कुठलो का मुगेले प्रणाम कसला की तुम्ही एक अवकाश दिला म्हाका आजी ग्रहणा दिवस. हांव एक 2 मिनिट कीर्तन करता. तुमगेले सर्वाले हे असले रे आशीर्वाद असले रे. हरे कृष्ण. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 नाम की जय। श्रील प्रभुपाद की जय। ಹರೇ हरे ಕೃಷ್ಣ. कृष्ण ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಭುಜಿ, ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಧನ್ಯವಾದ. ಸುಮಾರು ಕಾಲ ನಂತರ हरि बोल तुमगेले कीर्तन ऐकत असायचे आम्ही. हरे हरे कृष्ण कृष्ण हरे प्रभुजी. कृष्ण. एक हरे एक मिनिट राजेश्वरी राम माताजी. आम्ही सांगितले. जन्माष्टमी वी वेंट इनटू राधा गोपीनाथ टेम्पल आणि अशी की गौर गोपाल प्रभू बसले म्हणून. हरी बोल. वंडरफुल ट्यून. थँक्यू हरि बोल प्रभू. हरि बोल ಪ್ರಭುಜಿ ಹರೇ आणि ಕೃಷ್ಣ. ಸ್ವಲ್ಪ ಇಳ್ಕಲ್ಲ आणि केला ऐकशील प्रभुजी. हाँ इट इज ऑल नॉर्मल. हरि बोल हरि हरी बोल हरी हरी. तुम्ही सर्वाला आशीर्वाद. प्रभुजी म्हणारे सकडे आता ग्राण म्हण सांगून निधनतीले बशी कतीर बसता असाची तेदना या हरिनामाचे अंतूची ते एक फ्लो ते आनंद अंतूची अशी कतीर हे एक सेशन आम्ही 1 घंटे वेळ म्हणून सांगून एक स्टार्ट केलेले. बट निमगितना प्रति एकले जॉईन जेल्लींची रेडी असांची म्हणून सांगून तशेंत आम्ही 9:30 स्टार्ट केलेलं तर 12:30 कळवलंय. ज्याला कोणाकही नीद येताना आणि ते एक ಒಟ್ಟು ಮೇಳ नसताना एक हरिनामाचे एक प्रभाव देवाले सत्संग म्हणताना देवाल विषयी पुरा तशीच नव्हे त्या देखून असं कडे बारी कुशेर असांची आणि तशी नाही बेस्ट हे केलंय प्रोग्राम सेट केलं कसं की मारी ग्रहण दिवस ऍक्च्युली कीर्तन करका आणि जागरण बी उरका दोन्ही असा आणि आम्ही आता दोन्ही करता असं देखून ते आम्ही प्रॉपरली फॉलो करता असेच कीर्तन बी चालू असा अशी जागरण करून बी प्रयोजन ना जागरण बी करका आणि कीर्तन बी करका असे दोन्ही असतात आणि ताजी कतरी बेस्ट तुम्ही एक प्लॅन करून ते इमिडिएटली देवान तुमका एक बुद्धी देऊन त्या टाइमवर तुम्ही प्लॅन केलं अशी बरे झाले ऍक्च्युली उठलो का त्याची फायदा घेतला मुरलीधर आणि आज मुरलीधर भद्र सांगेल सांगा माताजी हरे कृष्ण मुरलीधरन चरणप्रभूजीनं सडन एक खुर्ची म्हणून सांगून एक 8 ಗಂಟೆ ಇಲ್ಲಕ म्हळ्यार साडेसंकी मेसेज घाला आशिल्लो आमी पळयतना 8 जाला ಇಲ್ಲ 8 ಟು 9 भितर आमकां जनांक ಸ್ವಲ್ಪ म्हळ्यार आमी निमगिले प्रति एकल्यानी आमकां हा म्हणून सांगिले ते देखून पక్కన ಕೆಲವು ಜನಕ್ಕೆ आमकां निमगुचे जायनी आतां कोणेय म्हणतले आसांची म्हूण जाल्यार कीर्तना मोन येता न्हू प्रभुजी. होय कसं की मारी हांव पळयत आसले लिस्ट लांब लिस्ट आसली की कसं म्हणून कळना म्हाका कसन प्रोग्राम कसं आसा म्हणून नंतर स्टार्टिंग गेला त्यांनी कळले म्हाका कीर्तन प्रोग्राम ठेवला भारी बेस्ट आला याची प्रोग्राम दवरला आज एक भद्र पौर्णिमा बी असता भद्र पौर्णिमा भागवतमान तू दिल्ला असा की 12वे स्कंद ऑलमोस्ट कोणी सांगच्या पुरा आणि तो लिस्ट ಅಂತ पळयले कोणकी 2-3 लोकांना नाव आशिल्ले भद्र पौर्णिमा बद्दल सांगच्या पुरा तरी सुद्धा हांव दोन उतर उलयता हे श्रीमद भागवतम 12वे स्कंदान तू 12.13.13 तांतू एक श्लोक दिल्ला असा प्रौष्ट पद्यम पौर्णमास्यम हेमसिंहा समन्वितम ददाति यो भागवतम स याति परमां गतिम ताजे अर्थ कसं की मारी हेम सिंहासन मारी भांगराची सिंहासनावरी पूर्ण मासे दिवस पौष्टपद्य भाद्रपद मासाचे पौर्णिमा दिवस भांगरा सिंहासनावर भागवतम दवरनु कोणाक दान केल्यारी परमगती प्राप्ती जाता म्हणून
पण आता भांगरा रेट पळयल्यार कोणी हे स्वीकार करनाची कसल्याक म्हळ्यार आता एक तोल भांगराक लाखा वयर गेल्ले आसा आणि ते सिंहासन बनयचे म्हळ्यार भारी कश्ट आसा म्हणून आमगेले सिंहासन म्हळ्यार कसं की म्हळ्यार भक्ताले आमगेले हृदय आमी सिंहासन बनायका भांगराचे. आता आमगेले सिंहासन म्हळ्यार भांगराचे ना आता लोखंडाचे आसा भितर ताका आमी ते आमगेले ते अनर्थ भायर घालून न्हू ताका स्वच्छ करून न्हू थंय आमी ते हृदयाचे एक भांगरा सिंहासन करून न्हू तांतू श्रीमद भागवतमा दवरचे. श्रीमद भागवतम दवरचे म्हळ्यार कसं की मारी श्रीमद भागवतमान आयकुचे आणि आमी वाचूचे. कोणाला वाचूचे आसक्ता ते वाचूचे आणि कोणाक आयकुचे आसक्ता त्यांना आयकुचे. ताजेन आमी ते सिंहासन ते भागवतम दवरलं म्हणजे जाता आणि ते दवरून दान दिवचे म्हळ्यार कसं की म्हळ्यार ते आमी आयकल्ले आणि आमी वाचिल्ले ते आमी दुसऱ्यांक आमी सांगताच पळय ते आमी दान दिल्ले प्रमाणे आसा. अशें देखून आमी अशें बेजार करचे नाका भांगरा रेट कितली वाडो आमकां ताजेन कसलो फरक पडना कळ्ळें. आमी हे एक रितीन केल्यार भगवंत ताजेन संतुश्ट जाता आणि ते सिंहासना वयरी भांगरा सिंहासना वयरी भागवतम दवरून आमी दान दिल्ले पुण्य आमकां ते मेळटा. आमी हे आत्मसात करून लोकांक ताजे बद्दल ज्ञान दिल्यार भागवतमाचे तितलो लाभ आमकां ताजेन घेवचे साध्य आसा. आणि असले परवा भितरी जास्ती जावन लोक भागवतम घेताची आणि दुसऱ्यांक दान बी दिताची आणि ताजे बरोबर आमी ते वाचून घेवन आमी ते अंडरस्टँड करून आमी जिवनांतू अळवडसून घेवचा प्रयत्न करता ते सर्वां पासून जास्ती श्रेष्ठ आसा. आणि आम्ही पळयले हे आजी ग्रहणा दिवस आणि चैतन्य महाप्रभू स्वयं ग्रहणा दिवस आयले आणि त्यांनी आयल्यानंतर हरिनाम बगेन बंद जाले की तांणी रडचा सुरू करता आशिल्ले. तुम्ही बाल लिले भितर आयकुच्या आयकुच्या पुरो वाचुच्या पुरो थोडे बगेन हरिनाम बंद झाले की तांणी रडत आशिल्ले आणि कोणाक कळनाशिल्ले तांणी रडणी कशाला बंद करण्याची म्हणून. नंतर कळले तांकां हरिनाम स्टार्ट जाले की ते परत आनी रडणे बंद जात आशिल्ले तांगेले. तेन्ना सर्वांक कळले आजी भगवंत हे स्वयं चैतन्य महाप्रभू हरिनामा प्रचार करचे काय आयलेची म्हणून तांकां कळले. आणि ताजे नंतर चैतन्य महाप्रभू केन्ना रडत आशिल्ले तेन्ना उठलोक मेळून नाम संकीर्तन करत आशिल्ले आणि त्याचे हरिनामाचे प्रचार भगवंताने चैतन्य महाप्रभू रुपार सर्वांक दिल्ले आसा. आणि असल एक आमकां एक चान्स मेळ्ळो आसा जी हरिनाम ग्रहणा दिवस हरिनाम घेवचे तसले एक चान्स मेळ्ळो आसा आणि तुमगेलो सर्वांले कृपेन आमकां बी एक हांतू जॉइन जावचे एक चान्स मेळ्ळो आसा. आणि सर्वांनी सुंदर भजन हांव साधारण लेट जॉइन जाल्लो 11 11:30 नंतर पण ताजे नंतर बी हांव मस्त लोकांले आयकल्ले पण कितले सुंदर सुंदर भजन म्हणता आशिल्ले. कोणीचे अशी दिसत नाशिल्ले कोणी निधी दोळ्यान तू भजन म्हणता आसाचे म्हणून लोक एकदम जागरण अवस्थेत आशिल्ले आणि एकदम फ्रेश आशिल्ले एकदम भजन असे दिवसाचे भजन म्हणता आसाचे अशें दिसता आशिल्ले. आणि म्हळ्यार उठलोकांक हरिनामावर कितले प्रेम अशें दिसून येता आशिल्लो आज. हरे कृष्णा. हरे कृष्णा प्रभूजी तुम्ही सांगितलं करेक्ट. सकडे येत हरिनामाचे ते प्रेमांत ते एक प्रेम आमकां भागवत पुराण कोंकणी म्हणलेले एक वेदिकेन आमकां दिलेलो आसा. मस्जन हांतू नव जावन येता सांजे आतां आमी येता नव आशिल्लींची जाल्यार ते एक दीस वता वता ताजी एक गोडसाणी सकडांकय मेळटा हरिनाम संकेत हरिनामाचे. आता प्रभूजी तुम्ही हे उत्तर सांगतना आमकां तुमगेले व्हिडिओन कशें दिसता म्हळ्यार तुमगेलें नांव माधव चरण प्रभूजी बट तुमकां पळयतना तुमगेले ते माथ्या वयर ते मोरपंख पळय करेक्ट जावन दिसता आसा आमकां कृष्णानाची आमगे लागीं उल्हासवरी दिसता आसा करेक्ट जावन ताजे वयर तुमगेले माथ्या वयर येता बगली आमकां बसता ना ते तुम्ही सांगचे त्या वेळाक आमकां तशी दिसता देवूची आमगे लागी आमी आतां न्हीद गोवन जाल्यार कोणाकय आतां मदरात्री आमी संकीर्तन आयकता आसांची म्हूण दिसनी तुम्ही सांगिल्ले बद्दलची ते एक
आनंदारी सकळालाही नीद दावून गेला हरिनाम संकीर्तनाचे आनंदारी. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद प्रभुजी तुम गेले गॉड हरे उबराकर. हरे हरे कृष्णा.